क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। डीजे कुंदन राज। प्रेजेंटेड बाय क्रिस्का फिल्म्स। भौजी है सुतल हलिया घर के भीतरिया पीह के जब दौड़ाया खिच कोई चादरिया। भौजी है सुतल हलिया घर के भीतरिया पीह के जब दौड़ाया खिच कोई चादरिया। हंसे लगल बोले लगल हमसे नातिया, हंसे लगल बोले लगल हमसे नातिया। कि राते खटिया पर बैगनवा से मारल कोई नातिया, कि राते खटिया पर बैगनवा से मारल कोई नातिया। भौजी है सुतल हलिया घर के भीतरिया पीह के जब दौड़ाया खिच कोई चादरिया। हंसे लगल बोले लगल हमसे नातिया, हंसे लगल बोले लगल हमसे नातिया। कि राते खटिया पर बैगनवा से मारल कोई नातिया, कि राते खटिया पर बैगनवा से मारल कोई नातिया। डीजे कुंदन ऐसा न देवर के चाहे भौजी दिल में न राखिले हम। सिंगारा संटू यरवा के भौजी दिल में बसाइले हम। ऐसा न देवर के चाहे भौजी दिल में न राखिले हम। सिंगारा संटू यरवा के भौजी दिल में बसाइले हम। राइटर में चूना माँ के फाटल छातिया, राइटर में चूना माँ के फाटल छातिया। कि राते खटिया पर बैगनवा से मारल कोई नातिया, कि राते खटिया पर बैगनवा से मारल कोई नातिया। डीजे कुंदन ऐसा न घर में न रहबे भौजी डकेल हमरा दियारवा। ओकरा से नीक हटैले भौजी मंटू लाल के घरवा। ऐसा न घर में न रहबे भौजी डकेल हमरा दियारवा। ओकरा से नीक हटैले भौजी मंटू लाल के घरवा। सूरज यरवा के कहबै बातिया, सूरज यरवा के कहबै बातिया। कि राते खटिया पर बैगनवा से मारल कोई नातिया, कि राते खटिया पर बैगनवा से मारल कोई नातिया। क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय।